हेलो साथीहरू, स्वागत छ आजको यो नयाँ भिडियोमा। आज म जानकारी गराउँदैछु जीवजन्तु जनावरहरू केही नामहरू सर्बियन भाषामा के नामले चिनिन्छ, के भन्छन् सर्बियन भाषामा। सर्बियन र नेपाली नेम जनावरलाई जिभोत्ने बिरालो, माछका, कुकुर, बास, मुसो, मिस। घोडा, खोन्या, माछा, रिबा, हात्ती, स्लोन, बाघ, टिगर, बङ्गुर, सुइँया। हाँस, पातका, भेडा, ओप्सा, खरायो, जेज, उट, कामिला। भ्यागुता, जाबा, सिंहल, लाभ, बान्दर, मैमुन, परेवा, गोलुब, माकुरो, पाउक। संख्यकिरा, पुज, स्याल, बुख, गधा, मगरच, कोसेरो, शोभा। काग, गाबरान, कमिलो, मराब, लामखुट्टे, कोमारच, फट्याङ्ग्रो, इस्काबस, जुसिलकिरा, गोसिनिचा, उतली, लेप्तिर। कछुवा, कोर्न्याचा, बाख्रा, खोजा, सुगा, पापागाई। गैंडा, नसुरक। गाई, क्रावा। खुरा, पिलेतिन। सर्प, स्नाके, छेपारो, गुस्तेर, ढुकुर, डोबे। गिद्ध, भुल्तुरे, सारस, रोदा, पानीहाँस, भोदेना पातका, कस्तुरी, मोसुस।